डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करो अउ बेल आइकन ला दबाओ। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ जइसे ही बिहनिया ले हमन आप मन ला खबर बताथन, पंचायत चुनाव के, त्रिस्तरीय पंचायत चुनाव के दूसर चरण के मतदान ह अभी जारी हवय। अउ 3 तारीख के फेर तीसरा चरण के चुनाव होने वाला हे। अउ प्रथम चरण के चुनाव अभी कुछ दिन पहिली, 3 दिन पहिली अभी चुनाव ह संपन्न होइस हे। ओकर बाद आज फेर दूसर चरण के चुनाव चलत हेवय। पूरा छत्तीसगढ़ म अलग-अलग जिला म, अलग-अलग जगह म चुनाव चलत हे, दूसरा चरण के पंचायत चुनाव चलत हे। अउ उहें बात करबो दुर्ग कोंदल के, त भानुप्रताप के दुर्ग कोंदल के, त मतदान ल लेके काफी उत्साह लोगन म देखे जावत हे। अउ भानुप्रतापपुर के बैजनपुरी म बिहनिया ले ही लोगन लाइन लगा के खड़े हे मतदान करे बर। महिला अउ संगे संग पुरुष अउ महिला के बात करबो, त पुरुष ले ज्यादा महिला मन म उत्साह देखे जावत हे। काफी संख्या म महिला मन ह मतदान बूथ म अपन मत के प्रयोग करे बर लाइन म खड़े हवय। अउ प्रतिशत के बात करबो हमन, त 1 बजे तक लगभग भानुप्रतापपुर दुर्ग कोंदल क्षेत्र म लगभग 1 बजे तक 65 ले 70% मतदान ह पूरा हो चुके हे। लोगन मन ह बढ़ चढ़ के अपन मत के प्रयोग करत हे। 1 बजे तक लगभग 65 ले 70% मतदान हो चुके हे। दुर्ग कोंदल म मतदान ल लेके भारी उत्साह देखे जात हे। भानुप्रतापपुर के बैजनपुरी म बिहनिया ले ही लोगन लाइन म लगा के अपन मत के प्रयोग बर खड़े हवय। वही खबर म ज्यादा जानकारी बर श्री दाम हमर से जुड़त हे भानुप्रतापपुर ले, जानबो के कोन तरह के लोगन म उत्साह देखे जावत हे। श्री दाम जी, कोन तरह के लोगन म उत्साह देखे बर मिलत हे अउ अभी तक कतेक प्रतिशत तक वोट हो चुके हे ओती बर? हाँ जी, मीरा जी, मैं बताना कि भानुप्रतापपुर ले 15 किलोमीटर दूरी बैजनपुरी पंचायत में अभी बजे तक 65% मतदान हो चुके हैं और सही मन लाइन में खड़े अपन बारी में इंतजार करत हे और बढ़ चढ़ के महिला मन वोट करत हे। खास करके महिला मन के भीड़ ज्यादा देखा वाल पंचायत के जो भानुप्रतापपुर विकासखंड से, मुख्यालय से दूरिया में है, वहाँ भी काफी संख्या में तो पुरुष मन, युवा मन काफी बढ़ चढ़ के मतदान करत हे, ग्राम सरकार चुने बर। कि सुबह से करीब 7 बजे से ही मतदान आना शुरू हो गए मतदान में, और अभी भी काफी लंबी लाइन देखने को मिलती है। जनपुरी, मुंगवाल, संबलपुर जैसे पंचायत में भी भीड़ अभी भी है। जैसे मुंगवाल की बात करूँ तो वहाँ तो ज्यादा मतदाता है, करीब वहाँ ले भी 60% हो चुका है, है ना? तो इस तरह से मन ज्यादा मतदान केंद्र में दिखत है अभी भी, और पूरी के मतदान केंद्र में आए हैं और मतदान करत हैं। श्री दाम जी, सुरक्षा के बात करबो तो कांकेर क्षेत्र काफी संवेदनशील क्षेत्र माने जाथे, त प्रशासन द्वारा कोन तरह के सुरक्षा ल लेके इंतजाम बंदोबस्त करे गए हे? जी, बताने के बात करूँ तो काफी अब सुरक्षा है, लगा मुंगवाल और बैजनपुरी, वहाँ भी सुरक्षा व्यवस्था काफी अच्छा है, कोई दिक्कत नहीं होता, है ना? जी, श्री दाम जी, अउ बात करबो वोटिंग के, त लगभग कतेक समय तक पूरा वोटिंग हो जाही अउ कतेक प्रतिशत वोट पड़े के उम्मीद हवय? जानकारी मिले है, सभी मतलब तो थोड़ा सा समय लगही, लेकिन काफी मतदाता अभी भी लाइन में खड़े हैं ना। उम्मीद है 2 से ऊपर ही जाही, जो मतदाता खड़े हैं। जी श्री दाम जी, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फेर जुड़बो कुछ अपडेट लेहे बर। ए रिहिस हे कांकेर क्षेत्र के खबर, जिहां 2 बजे तक लगभग 65 से 70 प्रतिशत वोट होए के खबर आए हे। अउ ज्यादा पंचायत चुनाव के बारे म जानकारी दे बर हमन आप मन से फेर जुड़बो। अभी बेरा छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाव झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।